कर दे ढंग से बंद इसने। तू है ना, मेरे तै घणा ज्ञान मत बांट्या कर, ठीक सै? हजार बार कह रखी है तेरे तै। एक बात बता, काम कहूँ सूं लखण तै कर लिया कर, अर फिर मन्नै न्यू कहे, अक घणा ज्ञान ना बांट्या कर। इसा के कह दिया बेबे मन्नै तेरे तै? तो तू ए देगी के मन्नै सारी शिक्षा? घर में बैठी है मेरी माँ, जो मन्नै ज्ञान दे सकै है, तेरे ज्ञान की मन्नै जरूरत ना है। के ज्ञान दे रख्या है फिर? तू तड़ाक करके तो तू मेरे तै बात करे है, तेरी भाभी लागू सूं। ए तू चाल ले ना चुपचाप, आई भाभी। चाल ले ना तू चुपचाप। देख के भी राजी कोनी। मैं तो चुप्पे थी, तू तेरा मुंह ना बंद कर ले। तो के जरूरी था मेरे तै काम बताणा? अब तू काम बताओगी, मैं जब काम करूंगी, मन्नै ना आता के काम करणा? फिर गैल धक्के खाण आया करे के तू? एक आधा काम सीख लेगी तो के हो जाएगा? शर्म कर ले थोड़ी सी, गली में खड़ी है अर न्यू कह, मैं तेरे तै बड्डी हूँ, मैं दूंगी तन्नै ज्ञान। है बोलण का लक्षण ना। फिर बड्डी तो सूं ए, घर तो मन्नै संभाल रख्या, तू तो चली जागी दूसरे घर। रहण दे, संभाल रख्या तन्नै घर। मैं क्यों दादी बण ल्यूं, दादी तू बणे। सारी तेरे तै बड्डी तो सूं ए घर में, अर चौधर के ले ली मन्नै, ताला कुंजी ले ली के किमे? ए तो पैंडा छोड़ेगी कि ना छोड़ेगी? सुथरा काम सै थारा तो। माँ देख ले ने। घेर में गई थी, किमे काम भी करके आई सो, कि यो ए काम करके आई सो? ए माँ, काम तो करूँ ही थी मैं, अर या लड़न लाग ज्या सै, न्यू कह सै मन्नै काम ना बताया कर। हाँ। तू इस छोरी के गेल पड़ रही है तू, शर्म ना आंदी? या दो दिन पाछै चली जागी, अगला घर जाके बड़ा धंधा ने पीटेगी, तेरा के बणागा सांडणी? तो माँ मैं भी काम करूँ हूँ, अर इसने सिखाऊं, या सीखती तो कोन्या। इसने सिखाण मैं जीऊं सूं इबे, घणी चौधर की थाली ना लेवे। माँ ठीक सै, मैं तो किमे ना कहूँ इसने, फिर उलाहणे आवैंगे ना, तन्नै एकली ना मिले उलाहणे, गैल मन्नै भी सुणने पड़ेंगे। देख लिया माँ, या है इसकी सोच, या तो तन्नै गाल दुआ कै राजी है, अक सासू नै गाल मिले अर मैं राजी होऊं। ए, या मन्नै गाल ए देगी और कोठी के बनाण का गुंजाइश है इसकी। पर मन्नै न्यू बता, इस छोरी गेल के बैर सै तेरा? माँ, मेरा तो किसे गेल बैर कोन्या, पर मन्नै लागै है थारा मेरे गेल जरूर बैर सै। तो किसे गेल मेल भी कोनी तेरा, खाऊं पाड़ू राखै सै। एक उठे मान बहू सै, सारा घर नै तळण नै हो रही सै। हाय माँ, तू भी ताने मारण में कसर ना छोड़ती। ल्याई तो तू ही थी मन्नै इस घर में, मैं के आपे भाज के बड़ी थी? अर तू भी भाभी जुबान लड़ाण में कोई कसर ना छोड़ती, हर बात का जवाब सै तेरे धोरै माँ का। ओड़ै हमनै न्यू लिखवाई कोन्या, अक तू म्हारै चौधर करेगी, काम करेगी, या एक कमी रहेगी। तो माँ के काम ना करदी मैं, रोटी टुक्का का करण लाग रही, घेर की तुवाड़ का करण लाग रही। तो अपणे काम तै काम राख्या कर, घणी शिक्षा मत बांट्या कर। देखण गए ना, जिब तो सुई मुई बण के न्यू खड़ी होगी, जणू इसका मुंह में बोल भी कोनी। अरे इब एक हाथ लंबी जबान सै इसकी। ए माँ ठीक सै, मैं तो ताला लगा लूंगी मेरी जबान पे, फिर इसने भी किमे सिखाओ। ये लखण रहे ना गली में। ये लखण रहे तो ढूंढ के भी ताला ला देगी। कर ले कोनी काम है। तू क्यूकर बोलै, तन्नै अपणी ना दिखती? पूरा रास्ता गया इसने गाली बकते नै। शर्म तो सै कोनी, सासू ननद के लड़ना, खसम के सामी बोलणा, सुसरा का आदर कोनी करणा, यो ही सिखाया सै। पहले कह दे सै, म्हारी छोरी काम ना करेंगी और सांप पकड़ेगी इनकी छोरी। तो या ही शिक्षा या मेरे तै देण की कोशिश कर रही है। मन्नै या ही कही है इसतै कि तेरे ज्ञान की जरूरत ना है, मेरी माँ आप संस्कार दे देगी मन्नै। ए, मन्नै संस्कार देणे नै वो आपे दे दूंगी, तू अपणा खा पी नहा धो ऐश कर, जब तक मैं जीऊं ना। इतने सही कही है दुनिया नै, अक माँ जीवै ना इतने बेटी का राज सै, पाछै तो उतरेगी ना अड्डे पे। जब जे कई भाई हो ना किसे बाण के, तो वो अड्डे पे उतर के न्यू सोचै, कुण सा भाई के टेकूं झोला। या तो बुलाण तै रही मन्नै, ऊपर जाऊंगा। तो तू के ऊणी मरेगी? इसा ठाडा घर में ब्याहूंगा मेरी बेटी नै, किसे चीज की कमी नहीं। ये जांगे तेरा पैर पकड़ना, कर्जा मांगण। और ठीक सै, चा पी ली के तन्नै? बना ले, बना ले। ले, मैं नीचे टोहण लाग रही हूँ, आगला ऊपर बैठा है। के करोगे इतनी आग फूक के नै? ऐ सारा दिन हुक्का ही दिखै सै के? अरे तू तो बाळै कोनी, बाट देख के मन्नै बाळनी पड़ी सै आग भी। अर सारा दिन काहे के हुक्के पी लिए, कितने दिन रहूं सूं मैं घरां? जै बर रहो सो ना, यो हुक्का तो मुंह तै हटता ही कोन्या। सबेरे देखै, दोपहर देखै, सांझ नै देखै, अर कोई आ जा, वा बात न्यारी रह जा है। अरे कोई आ जा, उसे खातर करूं सूं आँच या। तू तेरे आली बता दे, तेरे के बीमारी सै? हाँ, मेरा ही बीमारी सै। हैं, मैं तो पागलखाना में तै आ रही सूं। मेरा में के दिमाग सै? तो एक बात बता, तू आए इब इसने तो धर दे। अरे ले, बाद में कर लूंगा मैं इसने। बता के बात सै? एक तो वा तेरी बेबे इतनी श्यामी बोले है, और फिर वा तेरी माँ उसकी मेर ले ले है। भाई, थारी राम कथा मेरे समझ तै बाहर है। तू तो माँ की अर बेबे की कह दे है, माँ तेरी कह दे है, किसकी मानूं? किसे की ना सुननी। थम घर में रहो सो ना, थमने ना दिखता कौन किसा है। मेरा आगे तो आज तक इसा किमे कोनी होया है, जो तम ही बताओ हो। अच्छा, किमे ना होया, वा छोरी इतनी चपर चपर बोलण लाग री, एक भी काम नहीं करती, गैल चली जाएगी घेर में, पर बैठ जाएगी जाके फोन चलावेगी, के पड़ोसियां गेल गप्पे मारण लाग जाएगी, काम ना करती वा एक भी। फिर तू क्यों लेगी जा उसने घेर में? घर का काम करण खातर छोड़ जाया कर उरे। घर का काम? वा माँ एक गिलास भी ठा के ना धरण देती उसने, न्यू कह सै मेरी बेटी ने अगला घर जाके काम में करणा है, अर तू के काम आवेगी? न्यू ना देखती स्याणी छोरी हो रही सै। भाई मेरा नहीं, देख, मन्ने ये भड़क मत दिया करो, मैं बाहर काम करूँ, वे ओड़ा बतेरी भड़क मिल जा सै। थारी और सुण सुण के दिमाग पाटण में हो जाए, सर में दर्द हो जाए मेरे। हाँ, तू तो लिकड़ जाया कर, फिर मन्ने तो इसे ढूंढ में रहणा सै, हैं, मैं कित लिकड़ जाऊं? देख, सवेरे सवेरे का टेम है, आज छुट्टी नुए करी थी कि आराम तै घरां रहूंगा, रिलैक्स। फिर मन्ने के बेरा था, थामी सवेरे पहला ये पत्थर जगाओ घर में। हाँ, एकली मैं सूं, मैं ढोल पीटूं सवेरे उठ के, आ जाओ मेरे गेल भिड़ लियो, सींग मार लियो मेरे। नीचे जा, जो काम सै वो काम कर ले, अर मन्ने ने एक हुक्का पी लेण दे आरामदारी तै। ना, एक फिर क्यों? फिर मेरे गैल घुल लिए तू सारा दिन। एक हुक्का क्यों? अर तू तो 10-10 हुक्के पी, अर फिर भी तन्ने फुर्सत ना मिले ना, तो बाहर धक्के खाया, हांड्या, अर फेर आके मेरे तै बूझ लिए, अक स्याणी के हाल सै तेरा? मैं आराम तै बात करूँ तो इसका मतलब यो कोनी कि मन्ने तेज कोनी बोलणा आंदा। जब कहूँ हूँ, तू भी तेज चुपचाली चली जा। मैं कहण लाग रही, तू भी तेज बोल ले। तेरी माँ बोलण लाग रही, तेरी बेबे बोलण लाग रही, बस वो बाबू की कसर सै, वो भी एक आध दिन में अपणा मुंह खोल लेगा। मैं यो तसला ठा के सर में मारूंगा इब कड़े। चल जा नीचे चल। मेरा तो तसला भी मार दे, अर ईंट मार के खोल दे मेरा तो भोभरा, उनकी जबान ना रोकी जाती। काची तो ये भुंडी चालै सै जुबान है, आप आली कोन दिखदी। आएगी सवेरे अपना माथा खराब करने। एक सोच खाई जा है, अमित आला और किते न किते बात बन जाए यार रिश्ता आली, तो गंगा नहाया हो जाए। टोटड़ियां ना टोटा हो जाए, सब दिन काम करी जाए यो भी। बाबू, गंगा पाछे नहा लिए। आ जा। ले चा पी ले पहला। अरे चा तो क्या अच्छी लागे है भाई। हैं? हाँ भाई। बाबू, न्यू बता, एकला बैठा के बरड़ाया करे? मेरे तो समझ में आवे कोनी। भाई, बरड़ाण के बरड़ाऊं था, सब दिन दिमाग से ना सोच में रही जा है, किम किम चाली जा दिमाग में। बाबू, घणा ना सोच्या कर, पागल हो जाएगा। अर न्यू बता, क्या ही कमी सै अपने, सारे ठाठ सै। भाई, क्या ही कमी कोनी, मन्ने बेरा क्या ही कोनी, फिर एक कमी है, बहू की कमी है। हैं? बस। घर में बहू आ जाता, ब्याह आ जा, तो मैं तो है ना, न्यू लगा ले, जणु गंगा नहा लिया, ऐसा काम हो गया मेरे लिए तो। ओ बाबू, वो गंगा सै ना, अपना नलक्यां में सै, इसे में नहा लिया कर। अर ब्याह भी देख, मेरी बात सुन, कर्मां में लिख रखा हो ना, तो ब्याह हो जाएगा, ना तो किमे बात कोना, सुथरा काम चलण लाग रहा सै। मेरी बात सुन ले, कद ताईं हाथी रोटी पोवेगा, कद ताईं खुआवेगा मन्ने, हैं? खेत का काम हो जा, फिर घर का काम, न्यू काम ना चाल्या करदे बेटा। बाबू, अपना तो रहा हाथ चाल। आपे चाल रहा है। और मेरी बात सुन ले, जिक्र हमने कई आगे कर रखा है, और ये शाम तड़का पकड़न लाग रहा है, बस रिश्ता लेके आने वाला है। अच्छा, मेरी बात सुन, तेरा काम बस इतना है, चाय पी, होक्का पी, अपने मन सामने ताश खेल, खेत क्यार का ना, मैं आप संभालूंगा, तन्ने कोई चिंता कोन्या। भाई, खेत आली चिंता कोनी मन्ने, मन्ने बेरा तक कोनी हालण दे खेत ने, और मन्ने तो है ना, या चिंता खाण जाण लाग रही है, या और मिट जाए ना, तो बढ़िया काम हो जाए भाई। इब या चाय पी ले, और माणस बाट देखते होंगे तेरी, ताश खेल ले, रोटी मन्ने बना दी सै, वे खा लिए टाइम तै, कदे ना खावे। ना। और मैं जाऊं खेत में, पानी चलण लाग रहा है। ठीक सै, और थोड़ा टाइम तै आ जाइए, तब वार बहुत कर दे है। बाबू, खेत में जी लाग्या रह सै, चौगरदे हरियाली दिखे सै, अर फिर तन्ने बेरा सै, सूने डांगर हांडे सै, अर खामा कर दे फसल का नुकसान। बात तो ठीक सै, बात है, मन्ने सोच सी रही जा। किमे कोई ना। अर फिर एकला घर में कोन जी लागदा ना, तै दिखी जा हांडदा तो थोड़ा बहुत मुंह हो जा भाई, जी लग गया। 15-20 मिनट की बात है, पाछे तेरा जी लागेगा। अर मैं जाऊंगा चाय पी के ना। ठीक सै भाई। धर भीतर कॉपी, ठीक सै ना? ठीक सै। और उसकी लम खात बगा दिए। बगा दूंगा आप। के करियो छोरा, सारा काम पड़ रहा है इसके सिर पर। हैं? भाई कर तो रखा है, जा तो देख। करा के नहीं, रोटी राटी खा लिया। चौधरी साहब, छोरी देखण तै पहला मैं एक बात साफ कहना चाहूँ सूं। बोलो जी। देखो, हमने न्यू बता दो, थारी किमे डिमांड सै के ना? देखो जी, छोटन छोड़ की मरी देवा, हाथी पाल्या है, और हमने क्यां की जरूरत कोनी, हमने तो एक बालक की चाहना है बस। बस म्हारा घर ने संभाल ले और टाइम पर रोटी मिल जाए हमने। चौधरी साहब, किसी बात करण लाग रहे हो? बालक जब घर तै जा है ना और दूसरे घर में बड़े है, तो सारी जिम्मेवारी उसके ऊपर आ जाए है। और छोरी तो बणी है घर खातर सै, घर का काम करे, ससुर ससुरी की सेवा करे, और के चाहिए? हाँ, सेवा तो करे, हर एक छोरी न्यू चाहवै सै कि मैं सुथरी ढाल बसूं, पर मैं खरी कहा करूं जी, मैं छोरी ब्याहूंगी, बेचूं कोनी। किसी बात करण लाग रह्या तू? बेचण वाली कौन सी बात जी? स्याणा, मैं सही कहूँ सूं, तड़कै ये सागी न्यू कहण लाग ज्या, थारी या न्यू कोनी करै, थारी या न्यू कोनी करै, थारी या न्यू कोनी करै। देखो, साफ कहणा अर सुखी रहण। वाह। अरे तो एक बात बता, जद ना ए करेगी, जद ए कहोगे, बिना किमे करे क्यों कहोगे? एक बात बता। भाई, न्यू कहा करै, बिना सासू की तो बहू सूधी, अर बिना ननद की भाभी दातार। मैं ये तीन जणे होंगे, जाए बाद में अपनी ना तो सासू, ना ननद, आई समझ में? क्या के रागड़ रोण लागी तै? गाम बस्या कोनी, पहला भुंडली बात ना आगे ले आओगी। अरे शुभ शुभ सोच किमे। स्याणा, सासू ननद घर में ना होगी, इसकी बुआ, भाण, काकी, ताई और भी होगी बगड़ में। देखो जी, मैं कद आई बैठी सूं वे। कड़ै बात बढ़ाण लागी तू, आए क्या खातर थी, के बात लेके बैठी तू? बाबू, रुक जा। अरे, कित रहगी, चल लिया चाह पाणी। इस बात की किमे चिंता ना करो थाम, उस्से का राज रहेगा थारी बेटी का, हमनै तो टेम पर रोटी मिलनी चाहिए। हाँ चौधरी साहब, राज आली कोई बात कोनी जी, आप एक बात कहो, हाँ, अगर राज तो थारा रहना चाहिए, बालकां के मतलब होया। हाँ, थारे मरे पाछै सोयां का राज हो चाहे। वो तो चाल ले लो। या सै जी छोरी, आपने देख लो। ठीक है जी। और हमने तो जी जो बीच में आदमी था बिचौला, उसने बता दी संस्कार बढ़िया है। हमने कह दी धन की हमने जरूरत कोई नहीं, बतेरा दे रख्या मालिक ने, सब की अच्छे किले रहे, अच्छे मकान बना रख्या, हमने क्या एक जरूरत कोई नहीं। या छोरी सै, आच्छी लांबी ठाडी सै, पढ़ी लिखी सै। अब देख ल्यो, आज देखो थारे रिश्तेदार नै दिखाओ किसे नै, पर तड़कै न्यू कोनी सुणांगे हम, अक थारी छोरी में या कमी थी, पहले ना बताई। अच्छी बावली बात करो हो जी। देखो जी, जो मन्नै हाँ कर दी नै, तो वा लोह की लकीर है, और घर में म्हारा है ना, मैं मुखिया सूं। देखो जी, छोरे नै म्हाम ए पहला देख के आए थे, म्हारै पसंद सै। इब थाम ए न्यू देख ल्यो, म्हारी छोरी थारै पसंद आई सै कि ना आई सै। अगर पसंद है, तो म्हारी ओड़ तै हाँ सै। ठीक सै जी, या बात सै नै। उरै आ बेटा, जा तेरा सिर पुचकार दूं, या छोरी म्हारी होगी आज तै। न्यू जी, छोरी है एक लाड कोडां की, बस आगे बाप बण के राखी छोरी नै, सुसरा बणन की कोशिश ना करियो। ना जी। कहने का मतलब यो है। ये मैं या बात कहना चाहूँ थी, बस मेरा न्यू है, मैं सीधी कह दूँ सूं, और थम अपना रुमाल में लपेट के कह दो। ना जी, हमने बालका ही चाहना है, और सुसरा बन के नहीं, बाप बन के रहूंगा। हाँ, बस चौधरी साहब, अगर छोटी मोटी गलती हो भी जा ना, तो न्यू कहा करां, म्हारे ती तो बात पहुंचनी नहीं चाहिए। अगर घर में सुलटे तो अच्छी बात सै, बालक सै, गलती हो जाया करे। ठीक सै, मैं इब रोटी पाणी बनवा दूं। हाँ, ठीक सै, बनवा दे रोटी पाणी। ना जी, जाऊं, इब रोटी ही रहने दे। इब तो रिश्तेदारी बन गई, रोटी खा के जाना पड़ेगा। इब तो रिश्तेदारी होएगी। देखो जी। निशा, इसने तो धर दे, दो बात कर ले मेरी गेल, पाछे तो तू सासरे चली जागी। दो बात? हाँ, मैं न्यू कहूँ हूँ, मन्ने बता दे। कर ली मन्ने दो बात, तन्ने तो कही दो बात कर ले, तो कह दी मन्ने दो देख, बात। सुन, मैं न्यू कहूँ सूं, इब देख, तेरा ब्याह कढवावांगे, रिश्ता पक्का होए गया है। अगले घर जावेगी, किमे ल्याणा सै, लत्ता कपड़ा, किमे मनपसंद चीज, तो मन्ने बता दे, टेम निकाल के चाल पड़ांगे बाजार में। क्यों, माँ मर गई? देख, नू नहीं कहा कर, भुंडी बोलै तू तो। मैं कदे बात कर लूं, सीधे मुंह बात ना करती तू। तो एक बात बता, यो सारा ज्ञान तेरे धोरे है के? तू हमेशा मन्ने ज्ञान देण आ जावे, और कोई काम कोनी होता? माँ गेल भी चली जागी और मेरे गेल भी चाल पड़। क्यों चली जाऊं मैं तेरी गेल? आज मन्ने तू देख के राजी कोनी, मन्ने तू अच्छी कोनी लागती। ठीक सै, कोई बात ना, अच्छी ना लागती तो। अरे एक बात बताऊं तने, ये तेरा ब्याह मांडेंगे, हैं, सारे काम तो मन्ने ही करने हैं, और कौन करेगा? और थोड़ा तू भी है ना मीठा बोल्या कर, कोई रिश्तेदार आवेगा, के देखेगा, ये सारी लड़े जा है। ये चिकनी चुपड़ी बात है ना, मन्ने ना आती करनी, तू ये कर सके है, ठीक है। और रिश्तेदारां ने बेरा है मेरा स्वभाव किसा है और मैं के बोलूंगी, तो तू मेरे तै ना घणी शिक्षा मत दिया कर, मत मेरी मास्टरनी बण्या कर। हजार बार कह ली, पां पकड़ लूंगी तेरे। मैं पां पकड़न की ना कहती तने, ये देख, थोड़ी हंस के ने बोल के राजी राजी बोलेगी, तने इसी आदत पड़ेगी, आगे जावेगी, सब ने राजी राजी बोलेगी। ऊं भी सासू नणद तो कोन्या तेरे, पर ऊं भी अड़ोस पड़ोस की कोई आ जा तो के देखे, अक या तो बहू ढंग से ना बोलती, तो ज्यां तै कहूँ हूँ, आदत गेर ले राजी राजी रहण की। वो मेरा काम है, मन्नै किस चीज की आदत गेरणी है अर किस चीज की आदत ना गेरणी, तो तू मत ज्ञान बांटे, ठीक सै? जो समझाणा होगा ना, मेरी माँ समझा देगी मन्नै। अर रही काम की बात, ब्याह में भाज भाज काम करूंगी, तो वो तो तन्नै करणा ही पड़ेगा। घर की बहू काम ना करेगी तो के इब नौकराणी लेके आवांगे? हाँ, गाम में कोई न्याणा आया करे, उसनै लगावांगे काम पे, काम तो तू ही करेगी। या कौन सी बात हुई अक नौकराणी लगा? मैं कोई नौकराणी थोड़ी ना हूँ, अर राजी खुशी में काम करूंगी, अक मेरी नणद का ब्याह है। तो फिर तू गिणवावे क्यों इस बात नै? मेरे आगे के बतावे है? काम तो करणा ही पड़ेगा, चाहे तू मेरे तै बता ले अर चाहे मत बतावे। अरे इसनै काम ना कह्या करै, या जिम्मेवारी है जो हमनै पूरी करणी सै। तन्नै काम लागता होगा। रहण दे, तेरे ऊपर तो जिम्मेवारी बस है ही कोनी। माँ अर बाबू बैठे हैं, जिस दिन जिम्मेवारी ऊपर पड़ेगी ना, उस दिन तो मन्नै इस दरवाजे कानी भी मुंह करके न्यू सोचणी पड़ेगी, खोल देंगे कि ना खोल देंगे। आए बेबे, तू न्यू क्यों सोच रही है भीतर में, हैं? न्यू बता, तेरा भाई तै कदे किमे कह सै? भाई तो किमे ना कहता, पर तू क्याहें में कसर ना छोड़ती। वो किमे ना कहता ना, तो उसका ना बोल्या अर बोल्या सब कुछ तू पूरा कर जे है। तो मैं तो तेरे भले की ए कहूँ सूं। ठीक सै, अपणी भलाई नै अपणे धोरै राख, मेरी गेल गेल मत होया कर। ले, इसनै तो कोडाणा ही बोल ल्यो, या तो छो में हुई रह है। ले, माँ समझा देगी, मन्नै तो काम करणा है। हाँ, हाँ, याद है मेरै सारी बात, तू ए भूल रह्या है। पागल, तन्नै भी भूल सकूं के मैं? हैं? बेरा नी, कई बार तो इसी बात कर देगा तू, अक समझ में ना आवे, इसका के जवाब दूं? तो इसी ना, ये उल्टी उल्टी बात ना करया कर। पहला बात का मतलब देख्या कर, इसका के लिकड़ेगा। जो आवे मुंह में वो ए बोल दे, पागल सा। हाँ, सही कहूँ फिर। ले ले थोड़ा सा ज्ञान मेरे पे, ईब तो देण लाग रही हूँ। और के। निशा, ए निशा। हाँ ठीक है, कोई ना। निशा। अरे रुकिए 1 मिनट, के हो रहा सै बाबू? बेटी, एक कप चाय ले आइए, मैं खेत में जाना फिर पी के। तेरी चाह ना खा लिए, रोज रोज का काम है ना, बेरा नी। नचाए राखेगा न्यू कोनी बाबू, एक आधे दिन तो मन्नै चैन तै जीण दिया करे, के आग लाग रही है? हाँ बेटी, एक कप चाय मांगी है, जीण मैं के कहूँ बेटा, खेत में जाऊंगा, संभालो जाएगी ना। हाँ तो तेरी तो जीभ हिला है, तू तो ठा के ना बस, हाँ, ईब मन्नै यो चाहिए है, ईब मन्नै यो चाहिए है, के बात है, आराम ना करूँ? ईब सारा धंधा फूक के न लोटी थी थोड़ी देर। हाँ बेटी, जितनी तू कह उतना धंधा भी कोनी अपणा घर में। ना। तीन आदमी सां भी घर में। फिर तीन आदमी है तो तीन आदमियां का कोई काम कोनी होता? अब गाम बसेगा जब काम बनेगा। घर में जितने काम हो ना बाबू, चाहे वो 10 में बंट जाओ और चाहे वो एक अकेला रह लो, काम तो उतना ही हो सै। बेटी, न्यू कहा करे, काम करदा आदमी मरया नहीं करया करे। मैं मरूं हूँ, मन्नै ना जीण दे रहा काम है। 24 घंटे नू नचाए रखो, खिड़की के डाला बैठण कोनी दो। हाँ बेटी, एक कप चाय तो मांगी है, मैं उरे पी जाऊंगा और अमित की खेत में ले जाऊंगा, सारी रात हो गया पानी लगांदे ने। बाबू, उसकी चिंता करना छोड़ दे, उसके ब्याह की मैं आ रही हूँ, तू कोनी आ रहा। अब तन्नै उसकी चिंता करनी पड़ेगी, किस टाइम के खवाना प्याना है ना, वो सब मन्नै बेरा है। घर आण का टाइम हो रहा है उसका, नू कह देना मन्नै चाह चाहिए, बहाना चाहिए इन्हें तो, नू ए कह देना, अब उसके बहाने सर मन्नै भी एक कप चाह मिल जाएगी। ठीक सै बेटी, घर ना होण तै जिब पी लूंगा उसके गेली, बना दियो फिर। फिर तन्नै ना बेरा था घर आण का टाइम हो रहा है, तन्नै रुक्के मार लिए, काम ना लाग रही हो तो इसका मतलब ये कोनी अब थारे आगे पाछे हांडे जाऊं मैं 24 घंटे। ठीक सै बेटी, कर लो काम। ठीक सै, फेर इसा सूधा बन जाएगा, किसे ने तो किमे कही है कोनी, बहू की गलती दिख जाएगी। इब देखियो कर टाके मार के बैठ गई ना उठा के। तो किमे कोनी कहंदा। मैं कोनी कहंदा। तो बाबू, इस घर ने बसण देवे ना, तो आराम तै बस लेण दे, ठीक सै? नहीं तो घर के बारह बाट होंदे वार कोन लागे। ठीक सै। नीचे कर ले हाथ ने। इस बहू ने इस घर में के कमी है, इतनी दुबायत करण लाग रही। और के घणे दिन होए, 3 महीने तो होए आई ने। ठीक सै भाई, जिस तरह रखें उस तरह रहना पड़ेगा। के चारा है? फिर कोनी बेरा ना, इस बहू को तो पा नहीं सके आ रहा है। आ गया भाई? मैं तो आ गया। आंख्यां में पानी? ना, किमे कोनी, ठीक सै। मन्नै तो किमे बूझी ए कोनी बाबू, पहले बोला किमे कोनी। हाँ, तो ये बात है। आंख्यां कोनी देख के न पूछे भी कहता है। जिब कहूँ ठीक सै, किमे बस नुए आगी थी। बात ना लुको के ना राख्या कर, बता दिया कर। भाई, के बात होती? कुछ भी कोनी। तू न्यू बता, पाणी लगाया के? 3 दिन हो गए मन्नै पाणी लगांदे ने। ठीक। अर बावळा हो लिया पाणी लगा लगा के ना। भाई। ऊपरला किल्ला में पाणी ना चढ़ता। वो गोड़ी गाड़ी लगवा लेंदा कही थी, एक सार कर लेंदा जिब चढ़े पाणी। Our new कह्या करे, ये खुबायत कर लेगा, दाणे आ जाएं खाण ने, बण जाएंगे। अर नी किमे कोनी भाई। दाणे सैं तळला किल्ला में, ऊपरला में तो सरसम डी सै, दिखा हो जाए तो ऊपर आना। ठीक सै। अरे रोटी खा ले, बन रही हो। तो रोटी तो मैं खा लूंगा, के बात सै, मन्नै बात बता दो। किमे कोनी भाई, के बात होती? बाबू, मन्नै 2 महीने हुए देखते ने, मैं बूझूं हूँ ना, जदे बातां ने घोल मटोल कर दे, बहुत बदलाव आ रहा है। अर पहला एक एक बात मन्नै बताया करता, अक या बात न्यू सै। हाँ भाई, इब के छुपाऊं मैं तेरे तै किमे? या नई लिपाई हो रही है, अर उरे चिड़िया बैठ गई, पंजा पंजा मार के आंख्यां में पड़ गया मुसाला, जिब आंख्यां में आंसू आगे, और मर्द आदमी के रोया करे? बाबू, या बात मैं तेरी मान गया, मर्द आदमी कोन रोया करे। अर जे आदमी रोवे ना, तो इसा रोया करे, किसे ने बेरा ना पाटे। किमे ठीक बात सारी, किमे फिकर ना करे, और रोटी खाए के ना आराम कर ले, थोड़ी देर में खेत में जा आऊंगा। हाँ, खेत में जाया होगा। मेरे तो सुरता बुलावा था तन्नै। अरे वो भी भाई बुलावा, साची बुलावा है, उसने थोड़े पीसे की चाहना है। फिर दे दे। दे कित ते दे, अपना मसां काम चल रहा खेत का, वो पीसड़े आवेंगे फिर देंगे उसने, इबे मिले कोनी मन्नै। मन्नै न्यू बताओ थम, 15 दिन पहले 2.5 लाख रुपये लिया था, वे धरे सैं ना घर ने, वे न्यू सै और आपने बरत दिए। भाई, के बेरा किस टाइम काम आए ज्या, और 2.5 लाख लिया तो ठेका आले के भी देणे आपां ने। तो उसने कौन से लाख 2 लाख चाहिए सैं, 50,000 रुपये मांगता होगा वो।